Hi guys, welcome to my new vlog. मैं हूँ सुमित अउ आज हमर गांव में ना कका आए हे, तो दिखात हों जस्ट अभी ओकरे भाषण चलत हे। 1000 ज्यादा हे, जे मन मिलत हे, तेन ज्यादा। मिलत हे, तेन मतलब जे मिलत हे, तेकर में कटौती कर दी। कर दिस ना? ये काम, अब एकर सरकार में केवल लूटे के काम। बस ये साँय साँय चलत हे सरकार। हैं? साँय साँय हे। साँय साँय हे। गोबर खरीदी बंद होगे, साँय साँय। वर्मी कंपोस्ट खरीदी बंद होगे, साँय साँय। भूमि श्रमिक के 7000 मिलत रिहिस, बंद होगे, साँय साँय। हैं? अब 35 किलो मिलत रिहिस चाउर, अब 20 किलो मिलही, साँय साँय। साँय साँय। नमक मिलत रिहिस, तेन बंद हो जाही, साँय साँय। है ना? अब ये लइका मन हे, पीएससी अउ व्यापम के परीक्षा दिलाई, फीस पटाए लगही, साँय साँय। स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल में पढ़त रहिसे, अरे फीस नहीं लागत रहिसे, फीस पटाए लगही, साँय साँय। अब जमीन खरीदी बर बिक्री करूँ, वो रजिस्ट्री फीस बाढ़ गे, साँय साँय। अउ 1 तारीख के दारू तक बढ़ गे रेट, साँय साँय। साँय साँय। साँय साँय पूरा। पूरा साँय साँय। हाँ, साँय साँय। छत्तीसगढ़ के किसान के चर्चा होय, छत्तीसगढ़ के तीज त्योहार के चर्चा होय, सब होवत रहिस। अउ अब तो ये साँय साँय चलत हे, बदनाम करे बर एमन बहुत आगे रहिथे। अब दिल्ली में हमर सरकार बनही, तो सबसे पहली का काम होही? ये मनरेगा के मजदूर मन हे ना, जेन 221 रुपया में मिलत हे, है ना, ओला 400 रुपया करबो। कतका? 400। दूसरा बहिनी मन अउ सुन लो कि गरीब परिवार के महिला मन हे ना, ते मन ला साल में 1 लाख रुपया देबो। कतका देबो? 1 लाख। मतलब महीना कतका पड़िस? 8000। हाँ, 1000, 2000, 3000 नहीं, सीधा 8333 रुपया परही महीना के। एला हमन देबो। अउ किसान मन ला अभी ये स्वामीनाथन कमेटी के रिपोर्ट हे, तेने आधार पे तो 1600 बढ़ा के 2500 करे रहिन का, उही ला हमन लागू करबो। विधवा पेंशन मिलत हे, ओला 1000 रुपया महीना करबो। अउ आंगनबाड़ी कार्यकर्ता हे, मितानिन हे, ओकरो मानदेय दुगुना करबो। तो ये काम हमर सरकार मोटा मोटी भारत सरकार बनही। तो भाई भाषण खत्म हो गया और काका सबसे मिल रहा है भाई इधर।